जय जोहार संगवारी हो। आज जेकर पहले नहा तो लेते, अरे कर, रात भर के नहीं खाएंव भाजी, चुपचाप खान दे मोला, ते अपन काम कर। जल्दी खा के बर्तन धो दे, मैं मम्मी स्कूल जाहूँ। अरे नहीं धोत रहूं भाजी मैं, वो दीदी आही तो धो दिही। अरे तो दीदी तोला बका डारही, चुपचाप खा के धो दे। इसने बात करथे भाजी बड़े से। त तहूँ अपन जूठा बर्तन ला दीदी करा धोवाबे ममा। का होगे, धो दिही तो। मैं नहीं जानंव ममा, मोला दाई ह जतना ला बोले रहिसे, ओतना ला बोले। अउ हाँ, ये भी बोले हे, अगर तोर ममा बर्तन ला नहीं धोही ना, त छुट्टी के बेरा बेसवन के लकड़ी लाबे बोले हे। अरे, मैं मजाक करत रहेंव भांची, मोर जूठा बर्तन ला मैं नहीं धोंव, कोन धोही? मत बताबे दीदी ला। लेवा सब धोए भाई, हाँ, भांची। अउ कढ़ाई बांगा ला घलो। पहली नहा तो लेतेस ममा, तेकर बाद भात ला खातेस। अरे कर, रात भर के नहीं खाएंव भाजी, चुपचाप खान दे मोला, ते अपन काम कर। जल्दी खा के बर्तन ला धो दे, मैं ममा, मैं स्कूल जाहूँ। अरे नहीं धोत रहूं भाजी मैं, वो दीदी आही तो धो दिही। अरे तो दीदी तोला बका डारही, चुपचाप खा के धो देबे। इसने बात करथे भांची बड़े से। त तहूँ अपन जूठा बर्तन ला दीदी करा धोवाबे ममा। का होगे, धो दिही तो। मैं नहीं जानंव ममा, मोला दाई ह जतना ला बोले रहिसे, ओतना ला बोल दे हंव। अउ हाँ, ये भी बोले हे, अगर तोर ममा बर्तन ला नहीं धोही ना, त छुट्टी के बेरा बेसरम के लकड़ी लाबे बोले हे। अरे, मैं मजाक करत रहेंव भांची, मोर जूठा बर्तन ला मैं नहीं धोंव, कोन धोही? मत बताबे दीदी ला। लेवा सब धोए भाई, हाँ, भांची। अउ कढ़ाई बांगा ला घलो धो देबे। सारा घर में कोई इज्जते नहीं रे, टूरा ह बर्तन साफ करे लगथे। का कहेस? अउ का कहाथंव, ठीक तो कहाथंव, टूरा ल बर्तन धोवाथस, शोभा देवथे? रुक, आवत हंव तोर पास। हाँ, आज शोभा देवत हे मनीष। हे भगवान। ये ले, ये ले। वाह, ममा, ते तो ऐश्वर्या राय कस दिखत हस। छत्तीसगढ़ के माटी के महक मनीष भाई के हर वीडियो में दिखथे। मनीष के कॉमेडी के अंदाज सीधा दिल में उतरथे। आप मन ला एकर वीडियो कैसे लगथे, बताना। हो गे दीदी। मेकअप होथे भैया। अरे यहाँ काय करत यार, हो यार, मोर सगाई म जात हो कि तुहर सगाई म जात हो? ए राहुल, अरे चल ना यार, गाड़ी खड़े यार। हाँ भाई, ये जा, हो गे। चल ए भांची, चल तो जल्दी चल, चल। वाह, इसने थोड़ी बेंदरी असन जाबो, हीरोइन बन के जाबो, जात हन ता। ले दाई, आराम से हीरोइन बन के आबे, ठीक है? ले जात हों दीदी, जल्दी आहूँ, ठीक है? हाँ, हाँ, हाँ। बोलो सियावर रामचंद्र की जय। बोल सिया रामचंद्र की जय। बोल शंकर भगवान की जय। बोल दुर्गा माता की जय। मामी तो भारी गोरिया हे ममा। वाह, तो मैं गोरिया नहीं हूँ भांची? रुक बे जी, बस 2 मिनट में मैं आत हूँ। हाँ, ठीक है ना, ठीक है ना। देख ले। ममा, मामी के फोन आवत हे। हाँ, वो काबर फोन लगाथे? स्पीकर में डाल, स्पीकर में। हेलो। हाँ बाबू, सुन ना। हाँ बाबू, बता ना। बाबू, तैं मोला भुला जा, मैं दूसरा लड़का के साथ सगाई कर चुकी हूँ। अभी से तोर सगाई मोर साथ होय का वो? ये दादा, हाँ, तोरे कर लगे का जी? दादा। सेकंड हैंड डौकी पाकिस्तान में। अरे चुप रहो। देखो मोर भाई हो, छत्तीसगढ़िया मन के टैलेंट तो पूरा दुनिया देखत हे। एक से बढ़कर एक धुरंधर मैदान में उतर गे हे। मोर फलानिन हा लाजवाब। खाना यार मनीष। बाबू, तैं मोला छोड़ तो नहीं देबे ना? बाबू, मैं तोला सात जनम तक नहीं छोड़ों। फेर ओ टूरी चक्कर में रोवत हस मनीष तैं यार। भाई के भुला दे यार मनीष ओ टूरी ला। अरे ऐसे कैसे भुला जाओं यार, बता ना ओ टूरी ला। 2 साल, 2 साल के रिलेशनशिप में ओ टूरी मजाक लगथे यार। जेन टूरी के संग में अपन नान नान लइका के सपना देखत रहेंव, वो टूरी आज दूसर संग बिहाव करत हे। आज आवत न बरात ओकर, आवन दे। महूँ देखत हन ओकर बरात कैसे आत हे। ए, तुमन मोर साथ दो कि नहीं दो यार? अरे बोल ना। वो टूरी ल उठाना हे। मैं गाड़ी लेके आत हूँ। तो एक बार बस दीदी करा बात कर ले मनीष, बाकी ल मैं संभाल लूँ। चल ठीक है, मैं दीदी करा बात करत हूँ। ए दीदी। का हो गे रे? चल तो टूरी संग मोला बिहाव करना है। कौन टूरी रे? अरे जेकर घर में आज बारात आने वाला है ना, वही टूरी संग शादी करना है मोला। माँ कसम दीदी, वो टूरी संग मैं बहुत प्यार करता हूँ दीदी, और वो टूरी बर मैं ना कुछ भी कर सकता हूँ। तोला वो टूरी कसम है, सब बर्तन मन ला मांज के उठबे। तोला टूरी के कसम है, सब पकाए के। ओ सेप्टिक ला झरे ल देबे ममा, मैं नहीं झरे रहेंव। नहीं झरे रहेंव। तोला टूरी के कसम हे ममा। हो गे माँ कसम। मनीष भाई के ये वाले अंदाज तो कतई जहर हे। अगर तुमन मन छत्तीसगढ़िया हो, त जरूर कमेंट में जय जोहार लिखू, ताकि मोला पता चले कि कोन कोन देखत हे वीडियो ला। अबे कम हो गे, चल, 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 चल। जय बजरंग बली। मोर पाछू पाछू आबे रे। हाँ भाई। अच्छा से छींचहू ममा, कोनो गोंडा नहीं छूटना चाहिए। तोला अतेक चिंता त जा न बांची बनिहार लगा ले। फोकट के काम करवाना, ऊपर से चिल्लाना। शांत बैठे रह, बतात हँव, नहीं तो फेंक देहूँ सब खातू मन ला। टाय टाय मारत हे। अरे ते अभी नइ गे, पानी गिरही तब जाबे। तोर बेटी ल पहिली समझा दीदी, ओकरे सेती हरे टाय टाय बोलत हे। नइ जाहूँ बतात हँव मैं, हाँ, अइसने करही त। टाय टाय। जात हँव त एके दरी ले। टिफिन ला तो ले जा रे। भांची ल भेज देबे धरा के। बने देख के आबे बे, चिखला हे, खसल जाबे। अरे नइ गिरेंव ना यार मैं, हाँ। चला। अरे काकर फोन आ गे रे? अरे बाबू, हाँ बाबू। कहाँ हस बाबू? ए दे ऑफिस आय रहेंव बाबू, थोड़ा सा काम बचे तेला निपटावत हँव। का हो गे बता ना। अरे मोर डोकरा खेत चल दे, जल्दी आ ना मिले बर। अरे तू थोड़ा बाद में आहूँ त नहीं बनही बाबू? ते नहीं आबे ना त मैं करिया टूरा कर भाग जाहूँ। हाँ। अरे अइसे कइसे भाग जाबे ते करिया टूरा कर, बता तो। चल मैं रखत हँव, ते जल्दी आ। हेलो हेलो, रुक रुक रुक। अरे गाड़ी भी नइ हे रे। सुन ना करण भाई। चल बे, मोर कर गाड़ी वाड़ी नइ हे, नइ देत रहूँ मैं गाड़ी वाड़ी, मोर बाबू जानथे त अब्बड़ मारथे तें मोला, त अइसने कर देत बे। चल ठीक हे, वो तोर फोन में पांडा नाव से सेव हे ना, ओ टूरी के बारे में तोर बाबू ल बतावत हँव अभी, रुक ना। मैं मजाक करेंव मनीष भाई, ये धर चाबी। काकर फोन आत हे अभी रे? अब वही हाँ बाबू, हेलो। अबे फोन में बाद में बात करबे, पहली रोड में ध्यान दे, असन गिर जाबो। हाँ। कुछ नहीं, शांत बैठे रह। हाँ, गाड़ी में खरोच नहीं आना चाहिए, बता देता हूँ। अबे बड़े बड़े हेलीकॉप्टर बुलेट ला चला बैठे बे, ते शांत बैठे रह, तोर गाड़ी ले खरोच नहीं आना। हाँ बाबू। ले, ओ। हेलो बाबू, हेलो। हेलो। Hello, hello. Hello. हाँ, हेलो। अरे, अउ कतेक टाइम लगही यार? अरे, हाँ, तो यार, फोन ला रख, चल कर। भाई के माता रोखा नहीं तो मोर डोकरा आ गे हे। अरे, अरे, चल, बाबू, चल, बाबू, चल, चल। वीडियो ला देख के हंसत हंसत तुम्हर पेट पिरा जाही संगवारी हो। एकर हर एक बात में छत्तीसगढ़ के संस्कृति झलकथे। सुन तो मनीष। का कर मोबाइल? अरे आ तो मनीष, सब कनी काम हे रे। का हो गे ये टूरा ला, अभी ले नहीं निकलत हे? अरे वो नहीं आय दाई, ओला परेम के बीमारी हो गे हे। हाँ? का बीमारी वो? परेम के बीमारी दाई। कोन टूरी संग वो? तोला देखना हे ना दाई? हाँ। तो YouTube में जाके सर्च कर सारेगामा छत्तीसगढ़ी। ओमा का मिलही वो? अरे ओमा आज एक ठन गाना डाले दाई, परेम के बीमारी वाला। अच्छा। हाँ, ओला जाके देखबे तब तोला पता चलही कि ममा ला काकर संग परेम के बीमारी होय। रुक जा, देखत हवं। रात दिन वो टूरी के चक्कर में पागल हो गे हे। का कहेस भांची? कुछ नहीं ममा, अच्छा डांस करथस कहत रहेंव। वो त मैं बचपन ले करथंव भांची, तोला आज पता चले। अरे चुप तो रे, गाना ला देखन दे। हाँ ना दीदी, तो संगवारी हो, अगर अभी तक से आप मन भी हमर गाना नहीं सुने हो परेम के बीमारी, तो YouTube में जाके सर्च करो सारेगामा छत्तीसगढ़ी, ओमा हमर गाना डले हे परेम के बीमारी। तो संगवारी हो, अतना गाना ला मया दुलार अउ आशीर्वाद दे हो, बस इहो गाना ला वइसने मया दुलार अउ आशीर्वाद दू। तो जल्दी जल्दी जाके देखो, कमेंट करे बर झन भुलाहू संगवारी हो, अउ जतना हो सके सब्बो में शेयर करो, लाइक करो, अउ जाके देखो परेम के बीमारी। मैं आत हंव संगवारी, तुमन गाना देखो। ई दई। वीडियो ह अच्छा लगही ना संगवारी हो, तो दबा के लाइक करहू अउ शेयर करहू। छत्तीसगढ़ के असली पहचान ओकर कलाकार के सम्मान हे। सुन ना दीदी। का हो गे रे? कत्तेक ले इसने अकेल्ला अकेल्ला काम बुता ल करबे दीदी, मोला बड़ करलई लगत तोर काम करे शादी करना हे। दीदी। का करबे मनीष, हमर तो रोज के इही बुता हरे रे, खाना बनाना, घर संभालना, हमर किस्मत में तो इही लिखा हे। फेर मोर से नहीं देखे जाय दीदी। अतेक चिंता हे त तही बनाए कर ना ममा। ते 2 मिनट शांत बैठ तो भांची, तोला आज के बाद खाना बनाए के जरूरत नहीं लगे दीदी। अच्छा, होटल जाके खाबो का ममा? अरे ते 2 मिनट शांत तो बैठ भांची। का हो गे रे आज तोला सुबह सुबह? अरे ते भांची बतान दे तभे तो दीदी, मिट्ठू असन बोलथे बीच में। ले बता, का होगे? एक झन लड़की हे दीदी, वो मोर से बड़ मया करथे दीदी। कोन लड़की हे रे? ए, वो भगला घर शादी में गे रहेन ना दीदी, उहेंच मिले रहेन दीदी। माँ कसम, एक के नजर में दूनों एक दूसरा ल प्यार करे रहेन। कोन गाँव रहिथे रे? दे तीरन तो रहिथे दीदी। अच्छा। हाँ, हाँ, वो मोर आस में बैठे दीदी कि कब मोर मनीष आही अउ कब मोला भौरा के लेके जाही। चल दीदी, माँ कसम, मोला बिहा करवा दे दीदी, तोर पाँव परत हों दीदी, तोला खाना बनाए नहीं लगे। हाँ, हाँ, उही ल रंधाबो रात दिन। ले ठीक हे मनीष, चल बात करहूँ। वो बैठे दीदी, माँ कसम, अब्बड़ दिन बाद आत हे, देखबे आवाज ला ना सुनते साठ पहचान लिही। ए भांची, सरप्राइज देबो का? चुपचाप घुस दीदी, देखबे सरप्राइज देबो, कैसे आवाज ला पहचान। सरप्राइज देबो, शॉक हो जाबे। बाबू, मैं कोन हरव? मोर मयारू मंगलू। ले। तोरे किस भी। बाबू मनीष। मंगलू कोन हे? मंगलू मोर भाई हरे मनीष। हाँ तो माँ कसम। बाबू ते हमेशा शक करत रहिथस, तो एको कनी नहीं पता। तो ए, ओ, पानी तो। एला कथे छत्तीसगढ़ के असली जोश। मनीष स्टार के वीडियो देख के तो हमर तो दिन बन जाथे। ये मामा भांची के जो कॉमेडी हे ना, एकदम जोरदार, हंसत हंसत पेट दुख जाथे। और घर के और बैकग्राउंड जो ओकर दिखथे, पूरा हरियाली वगैरह, इतना बढ़िया लगथे ना, काश कि वैसन जगह पे पहुंच जाते, वैसे लगथे। अउ सुन लो संगवारी। लगही तुमला तैयार हो? मनीष भाई के ये वीडियो तुमला होगे दीदी, होगे, होगे। नया बहाना होगे भांची तैयार। हाँ मामा। वैसे तो ओकर हर एक वीडियो बहुत मजेदार करा लेवा, नहीं तो तुमला स्कूल में सीट भी नहीं मिलही। हाँ दीदी, हाँ, चल भांची। 1 मिनट से ऊपर ही होथे, लगभग 2 मिनट के करीब होथे। अरे पहली जाके और वीडियो देखते हुए कहीं भी तुम बोर नहीं हो। सिपाही ना तो अपन अपन बर यही असली कलाकार की पहचान है। ये नहीं लगी कि हाँ, मैं तो छह जोड़ी कपड़ा लूँ भांची। ना, स्टार्ट करहू देखे ले तो तुम्हर देखे के मन करथे। 5000 मिलथे। ये छत्तीसगढ़ के माटी के कलाकार मिलथे, मनीष लड़का मन ला कम मिलथे। ले जल्दी जा मम्मा, तैयार हो, स्कूल बंद। अउ कतेक टाइम लगही तुमला तैयार होत हो? स्कूल ह बंद हो जाही तब जाहू स्कूल। ए दे, होगे दीदी, होगे, होगे। होगे भांची तैयार। हाँ मम्मा। ले ठीक हे, तुमन जल्दी जावा तो एडमिशन करा लेवा, नहीं तो तुमला स्कूल में सीट भी नहीं मिलही। हाँ दीदी, हाँ, चल भांची। मोर तो कपड़ा मन चिरा गे दाई। अरे पहली जाके स्कूल में भर्ती तो हो जाओ, ओकर बाद में स्कॉलरशिप आही ना तो अपन अपन बर कपड़ा ले लेहू। मैं तो पांच जोड़ी कपड़ा लेहूँ मम्मा। मैं तो छह जोड़ी कपड़ा लूँ भांची। तुम्हला तो 2000 स्कॉलरशिप मिलथे मम्मा, हमला तो 5000 मिलथे। हाँ दीदी। हाँ, लड़की मन ला ज्यादा मिलथे मनीष, लड़का मन ला कम मिलथे। ले जल्दी जा मम्मा, तैयार हो, स्कूल बंद हो जाही। अरे चल ना मम्मा, स्कूल जाए में टाइम होत हे। हाँ, आत हँव भांची, आत हँव। बने लगे भाई, देख तो, काजल नहीं लगा, लिपस्टिक लगा। ए, काय मम्मा? अब मोला भी 5000 मिलही भांची, रंगोबती नाम लिखाहूँ। हाँ। ले चल तो भांची, जल्दी एडमिशन में टाइम होत हे तो। तोर दाढ़ी में चले तो साफ कर लेते कल मोही। फेशियल करवा ले। हमर छत्तीसगढ़ के सुग्घर सुग्घर मनखे और सुग्घर ओकर कला ला देख के मन ह गदगद हो जाथे। मनीष स्टार के नाम पे एक लाइक तो बनथे दोस्त, एक लाइक जरूर करहू और वीडियो ओकर कोन से तुमन ला अच्छा लगथे, ये भी जरूर बताहू। काबर कि मोर शेयर किए हुए वीडियो के अलावा भी तुम बहुत सारा वीडियो देखे हो, तो तुमला मनीष स्टार के कोन से वीडियो अच्छा लगथे, ये जरूर बताना। और मनीष के अलावा धानेश तो तुमला पसंद हे, मैं जानत हूँ। धानेश साहू की वीडियो तुमला बहुत पसंद हे, ये तो मैं बहुत अच्छा से जानत हूँ। ओकर अलावा तुमला और काकर काकर वीडियो पसंद हे? हालांकि शंकर आनंद के भी वीडियो बहुत ज्यादा तो नहीं, लेकिन पसंद करथे। अभी वो उभरते हुए कलाकार हे और धनेश साहू ये मन पीछे हे, ऑलराउंडर हे, ये मन सबसे आगे निकल चुके, कहे के मतलब। कहाँ जात हस ओ टूरी? मैं नहीं रहँव बाबू, ये मैं मनीष कर जात हँव। अरे टूरी, बइहा के का रे, एती आ वो। मैं नहीं रुक सकूँ बाबू, मोर से बहुत प्यार करथे, मैं जात हँव। अरे तोर प्यार में आगी लगे, अइसना प्यार मैं बहुत देखे हँव। चल चुपचाप घर में बैठ। ओ सारा भिखारी अपन पेट ला पाल नइ सकत हे, तोर पेट ला पालही वो। ओकर घर तो शादी मैं होने नइ दँव। काय मोर फोर रे? ओला कुछ मत कर बाबू, मोर से बहुत प्यार करथे, मैं मर जाहूँ ओकर बिना। चुप रह। अरे काम के बेरा में कोन फोन लगाथे रे? अरे ससुर जी, हाँ ससुर जी। कहाँ हस बाबू? ये तो ऑफिस में कंप्यूटर चलात हँव, बता का काम? अरे आते बाबू, थोड़ा घर म गा काम हे। अभी? हाँ। ले, ले आ। अबे, वो सीसी छोड़ बे, सीसी छोड़। आवत हँव, आवत हँव ससुर जी। वो सीसी लेगबे ना, बिकट मारहूँ तोला, बतात हँव। रात के रोजी कटही ममा। जय राम ससुर जी। ए धर बे 50,000 के चेक, अउ निकल जा मोर बेटी के जिंदगी ले बाहर। देखे, बेचा गे ना तोर प्यार ह, अइसना लालची आदमी बहुत देखे हँव मैं हा। सुन ना ससुर जी, मोला 50,000 अउ दे दे। काबर बे? दे टूरी के साथ साथ एकर महतारी संग घलो चक्कर चलत हे मोर। ले ना, थोड़ा जल्दी दे ना, तहन महतारी बेटी आराम से जी खाई। बेर्रा कलवा। क्या हो गया, बेर्री कलवी? रुक सारा, रुक। जय जोहार संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। अगले वीडियो में अगर तुमन कोई कलाकार की वीडियो देखना चाहत हो तो मोला कमेंट कर दू, नहीं तो मैं फिर अपन मन से लेके आहूँ जो मोला समझ में आही। हालांकि मैं खोजत रहिथों, लेकिन जेकर परमिशन ले हूँ मैं ओकरे चाहथों कि ओकर ही वीडियो पोस्ट करूँ, और जेकर मन के परमिशन नहीं है तो थोड़ा सा डर लगथे कॉपीराइट के लिए। कई ते कहाँ जात हस रे अतका हड़बड़ी में कपड़ा मन ला धर के? जात हों मैं रायपुर साइड, नहीं रहूँ मैं तुम्हर घर में, कोई मतलब नहीं यहाँ रहे में। ए का तो रोज के नाटक हे रे, घर ला छोड़ के जाहूँ जाहूँ कहिथस, जा बैठ चुपचाप घर में। अरे काय करूँ दीदी, यहाँ रह के बता ना, अतेक दिन होगे तुमन एक ठो बिहा ला नहीं करवा सकत हा। मोला सब पता है तुमन मोला घर से निकाले बर देखत हो। हाँ, मोर भले नहीं बतात हो, मैं जात हूँ भाई। एक कनी दिमाग नहीं है टूरा में रे। शादी करना है बस तोला। मोला जान दे भांची, मोला मत रोक, मैं नहीं रहूँ यहाँ। अरे सुन तो। नहीं सुन सकँव भांची, मोला जान दे, मोला पता है घर भर में तहीं बस प्यार करथस अउ तैं मोला रोकबे, लेकिन मत रोक भांची, मैं जाहूँ, मोला मत रोक। अरे मैं तोला रोकत नहीं हँव ममा, तोर चार्जर ला भुला के सीहू ला ले जा तोर साथ। तो चार्जर दे बर आ रहे भांची? तो ममा तोला का लगथे, मैं तोला रोकहूँ? दादा, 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 ये तो दादा, दुष्ट लड़की है। फेर मन किथे, ये डुएट बना के एक झन कमेंट करे हे, कई झन तो नहीं, सॉरी, एक झन कमेंट करे हे मोर में, ये डुएट बना के ते का साबित करना चाहत हस? अरे मोर बाबा, मैं कुछु साबित नहीं करना चाहूँ। मोर चैनल है और चैनल पे मैं ऐसे ही वीडियो बनात हूँ, तो मोला सपोर्ट करो, उल्टा पुल्टा कमेंट मत करो। मैं काय बिगाड़े भैया तुम्हार? कहाँ जाते हो भाई? हाँ भांची। सुन तो मनीष। का होगे दीदी? आज तो तोर शादी पक्का होही मनीष, लेकिन एक बात के ध्यान रखबे मनीष। का बात दीदी? जेन तोर राज है सिर्फ तोला मोला पता है ना मनीष, ओला राजे रहन देबे। हाँ दीदी, हाँ। कुछ भी हो जाए मनीष, तोला कुछु नहीं बोलना है, बाकी मैं संभाल लेहूँ। अरे ते चिंता झन कर दीदी, अरे चल ना। हाँ भाई, हाँ, कोनो ल पता नहीं चले दीदी, चल। चल। आए म कोनो तकलीफ थोड़े होइस बाबू? नहीं होइस बाबा, बने आए हन, बने आए हन। का नाम है नोनी हीरो के? मनीष नाम है, मनीष। का काम करथस बाबू तैं ह रे? कंपनी जाथे। तैं कोंदा उंदा हवस का रे बाबू, काहीं नहीं बोलत हस? नहीं बाबा, बने टूरी मिलही कहिके मौन बरत हवय आज। बने संस्कारी लइका हे नोनी, बने संस्कार लइका। ले ठीक है बाबू, ले ठीक। कतना खेती खार हे नोनी तुम्हर? 1-1.5 एकड़ हे बाबा, आराम से गुजारा चल जाथे, एके झिन तो भाई हे। नोनी ल बुला दे बाबा, देखे के इच्छा होवत। आज नोनी चाह धर के वो। चाह। घूंघट ला निकाले ल बोल देतेस बाबा। उपास हे नोनी आज वो घूंघट तोपे वाला, अच्छा डौका मिलही कहिके। डर गे दीदी, डर गे, डर गे। मोर गोड़ डर गे दाई। चेताए हँव ना, घर में कुछु मत बोलबे कहिके। दलम दलम ताल गोल में गिलाही त नहीं निकल आवाज। का देखत हे वो पोत गोल ला? अरे मोर गोड़ हा, देखिए मोर गोड़ हा, अंधरी नहीं तो। देख के दरी मारबे रोगहा बाबू, देख ना मारत हे। कति देख के नहीं, देख ना दीदी, सारा देर भी है। अंते कोती देखत हे, अंते कोती बैठे हे ना। अच्छा तो